लीलो और चमन स्टेज लगवा के सांग होने लग गया। अक भाई, हम लीलो और चमन का सांग सुनना चाहते हैं। और दोनाली बंदूक धर ली। बोल्या, वो इकरार बता जिस टाइम पे म्हारी शादी हुई थी, उस टाइम पे गवाह कौन कौन थे? सज्जनों, राय धनपत जी को देवी का वरदान था, बेरी वाली का। कैसे उन्होंने वो रागनी की रचना की, वहां पे सुनाई, क्या लिखा और क्या बताया भला? लीलो। के बात चमन, पहली बात तो राम राम। ठीक सै तू? देख, मैं ज्यूकर दिया करती राम राम, न्यू ना दी तने। अच्छा। हाँ। सुन, मेरी कमर में दर्द है चमन। जे तू कोडी कोडी काम करेगी तो दर्द दे रहेगा। सीधी बैठ के काम करे, खड़ा होकर काम करे, कमर में दर्द होने का जवान बच्चे का भाई क्या रीजन है? चमन। हाँ। घणा कच्चे मत ना आवे, 16-16 बोले, के बात है? भाई आज आपके एरिया में आ रहा हूँ, जात एंडी बने है के? कोई बात ना, तड़का परसों तू फिर मेरे ठ्याणी है, मेरे एरिया में ठ्याणी है। अक वा बात सै, घर पे शेर हो रही है। ना, ना, मैं तो तेरे घर पे भी सवा शेर हूँ। हे मालिक, आज जो आपका ढंग है। के बात? आज कुछ आप अलग लग रहे हैं। तू नू बता, यू कौन सै तेरी गैल? यो तेरा जेठ। ओ। हंसना हंसाना जिंदगी है, कोई भाई बुरा मत मानिए, क्योंकि यो तेरा वकील है, मन्ने ऐसा लाग गया। हाँ जी। सुन मेरी बात। हाँ जी। जो मेरा रंग ढंग है ना, हाँ। वो यूं है कि मेरी शादी की बात पक्की हो ली। तेरी गैल्या नहीं हो रही गंजे, चुप बैठ। देख ले, मुंह भी इसा हो रहा जणू बतासे में मकोड़ा बड़ रहा हो। इसका जिक्रा मत करे। ये जितने भी काले काले हैं, जब यो कोरोना का लॉकडाउन लग्या, लोहा सस्ता होया, मन्ने जब ये बनवाए थे। सुन मेरी बात। मोदी ने कहा था कि मैं काला धन लेके आऊंगा, वो काला धन तो आया नहीं, ये काले काले नग आ गए भाई। ओहो, इसे रीछ तू बड़े ले रहा है। अरे मेरी पार्टी में देख, काला सोना है मेरे पास भी। कैसे सवाल जवाब होते हैं उस लीलो और चमन के। चमन, हाँ जी। मेरी शादी की तैयारी होण लाग रही है, जिस मारे मैं इतनी सज रही हूँ। अरे बावले, 2 किलो वेट भी बढ़ गया मेरे अंदर। हेलो। शादी की खुशी में। वो इसा तेरा बढ़िया है, मेरा घट गया। तेरा खून चूस गई ना मैं। कैसे वो लीलो और चमन के सवाल जवाब होते हैं। सात जन्म की पाक मोहब्बत थी सजनों उनकी। उठाओ थोड़ा और सा। इस बात को, प्यार जो है ना, प्यार, जहां प्यार होगा वहां परमात्मा होगा, जहां वासना होगी वहां परमात्मा नहीं होगा। कैसे? प्यार तो मीरा ने कृष्ण भगवान से भी किया था। माँ अपने बेटे के साथ करती है, पिता अपने बच्चे के साथ करता है, भाई अपनी बहन के साथ प्यार करता है। प्यार के अलग अलग रूप हैं। कैसे राय धनपत जी ने, हे रे साच में साची बता दे लीलो। हे रे साच में साची बता दे लीलो। के खुशी मना री सै। दिखे के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की त्यारी सै। खुशी मना, क्या बूझेगा चमन। साचम साच बता लीलो, के खुशी मना हरी सै। के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की त्यारी सै। पहली कली में वो चमन क्या सवाल करता है? क्या? क्या लिखा दादा ने? क्या लिखा? अर तेरे ब्याह आळे दिन की के, तेरे ब्याह आळे दिन की के तारीख लखाई सै। तिथि तारीख तै लिखी नहीं पर सलाह मिलाई सै। अर छोरा देखण खातर जाली के बामण लाई सै। दिखे छोरा भी तो राख्या सै, तकरार चलाई सै। अर कुण से शहर नगर में लीलो, कुण से शहर नगर में लीलो, अपणा पति बणा हरी सै। हे रे चमन नाम का, दिखे चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। क्या सोचता है दिल, क्या सवाल करता है, ये प्यार तो सभी का बुरा हाल करता है। क्या सोचता है दिल। इस मैडम आळे माइक की थोड़ी इको कम कर दे, दोनों की सेम आवाज कर दे, ताई आळे। हेलो। स्वाद पड़े। हाँ। हेलो। जी, हाँ, आई किमे ठीक सी? ठीक आ रही है। हाँ जी, आवाज दोनों की ठीक है जी। कैसे, क्या लिखा दूसरी? कैसे? ये ठेकेदार जी, सतबीर जी, दूध के ठेकेदार हैं भाई। और भाई, काफी मान सम्मान, पहले 100 रुपए से और मान सम्मान किया। ठेकेदार जियों का दिल की गहराइयों से धन्यवाद करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद। दूसरी कली में के लिखा? के? देखे कह के पूरी करे बात ने, कह के पूरी करे बात ने, ना हंसी खेल सै। कह के पूरी करे बात ना वो माणस ठेल सै। और कौन चमन कित रहणे आळा, ब्याह किसकी गैल सै। तू खास चमन, मैं लीलो, तेरा मेरा मेल सै। अरे मन्नै भळोवण खातर झूठी, मन्नै भळोवण खातर लीलो या बात बणा हरी सै। हे रे झूठी कोन्या बात आज मेरे दिल में आ री सै। पल दो पल का ये समा, पल दो पल का साथ। और हमने हंसकर आपसे यूं ही कर ली बात। अपने घर आ गए, मेरे घर बारात है, हद कर दी आपने, हद कर दी आपने, हद कर दी आपने, हद कर दी आपने। ये भाई साहब ने नाम नहीं बताया, मान सम्मान किए सभी भाइयों ने। ये मेनपाल साहब 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद है जी। सुन मेरी बात। हाँ जी। वो कोई और नहीं है, पागल तू ही है। जिस गैल्या मेरी ब्याह है, जिस गैल्या मेरी यारी है, इतने साल का प्रेम है, तेन्ने छोड़ के और क्यूकर चली जाऊं किसी धोरे? ना, देख ले कालिया भी नाटै है, नाटै है, कती जाणा नी है। अर तेरे जी में तो न्यू आ रही, तेरे गोड्यां में आके बैठ जाऊं। सुन, यूं कहते हैं, ब्याह हो लिया, रंडवाई है। कहते हैं, अरे ओ नहाने वाले, नहाना है तो समुंदरों में नहा, किनारों में क्या रखा है? कि नहाना है तो समुंदर में नहा, किनारों में क्या रखा है? और जाना है तो अपनी घरवाली के पास जा, आरसी उपाध्याय में के बाबा जी का ठुल्लू रखा है। वैसे मैडम जी, हाँ, बस। ये आपको सही लग रहे हैं। पागल, मुझे ऐसा लग रहा है। ठल्लू क्या हो? यूपी का है यू। ठल्लू किसे कहे? अरे ब्याह के हरियाणा जाऊंगी। अबे ये तो बताओ, ठल्लू किसे कहे? ठल्लू क्या हो? बाबा जी का ठुल्लू। शायद मेरी। ठुल्लू। वो बात है, काला रंग मैडम जी को बहुत पसंद है। बड़ाई क्यों करती है? आप भी काला डाल रख्या है और यहाँ पे भी काला। भला पापा की परी, तूने ये क्या करी? पापा की परी, तूने ये क्या करी? सुथरा छोरा छोड़ के काले गिट्टे आळा पै जा मरी। न जाने एक निगाह में क्या ले गया कोई, न जाने एक निगाह में क्या ले गया कोई। मेरी तो जिंदगी चुरा ले गया कोई। शायद मेरी शादी का ख्याल, शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है। शायद जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। अरे पंछी अकेला देख मुझे, ये पंछी अकेला। अरे इतनी सेवा करी मन्ने, इतनी सेवा छाती के घेर ले। तेरे मेरे होंगे फेरे, चाहे रोक शहर ले। अर के फेरा तै लेणा मन में, अर पक्की कर ले। दिखे ल्या मैं तेरी पहरूं गुठी, तू मेरी पहर ले। अरे इब भी सोच विचार लियो, इब भी सोच विचार लियो, या बात भारी सै। हो तन्ने लगती बात भारी हो, होणहारी। पीछे बाराती, आगे बैंड बाजा, आए दूल्हे राजा और खोल दरवाजा। मैं अंदर आऊंगा, बाहर तू आजा, आए दूल्हे राजा और खोल दरवाजा, खोल दरवाजा। तू क्यों लाठी देन लाग रहा है? बैठ जा, बैठ जा, ना तो निदानिया बिठा देगा तेरे। कह तो बा बैठ जा ना, फिर मन्ने बैठाणा पड़ेगा भाई। यो भैया मेरा छोटा भाई है, तेरा लाडला देवर है। ओ मेरे देवर, आया है, तन्ने के कह दूं। न्यू ना कह, भाई कह दिया रे ढाल की। हो, इतना राजी मत हो, जणु मामा कैसे मारी है। मन्ने देख देख कितना राजी हो रहा, जणु मैटर डोर में से भैंस लखाया करे है ना। बैठ जा। ये पैंट भी इसी हो रही है बटेऊ की, जणु हैंगर पे लटका रखी हो। इन्हें लुहारा का दिया हो, संडासी बन जाएगी इसकी। कैसे? हाय। छोरे। मांगे तो दे दो। सारी बात ठीक सै, लत्ते भी ठीक सै छोरे के, बिचली मांग भी ठीक सै। तेरे नाम की। फिर एक सिंदूर की कसर रह रही है भाई। आपके प्यार में हम संवरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे। कदर आपसे हमको मोहब्बत हुई, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, टूट गए बाजुओं में बिखरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे। इतना इसका मान सम्मान नहीं पकड़ेगी ना, इतना खड़ा रहेगा। ये मान सम्मान है इसका, श्रोता का मान सम्मान लेना पड़ेगा भाई, म्हारी मजबूरी है। स्पेशल लीलो और चमन ने लाहौर में जो सांग करवाया राय धनपत जी नंदाना वाले का, वो इस चौथी कली के लिए करवाया गया था सजनों। कौन कौन गवाह थे जब लीलो के चमन की शादी हुई? चौथे नंबर पे क्या लिखा है, क्या बता? अर किरण सूरज के सर के, किरण सूरज के सर के ऊपर, और सेहरे हो लिए। कमंद चौधरी और झोरी म्हारे डेरे हो लिए। अर जिंदगी भर के सेवक लीलो हम तेरे हो लिए। दिखे पीपल जामण रहे गवाह म्हारे फेरे हो लिए। पाणी ने पंडित मान रे लीलो, पाणी ने पंडित मान रे लीलो, इष्ट लोक जा री सै। हे रे कह धनपत सिंह हो लिए फेरे ना लीलो का वारिस। हेलो। धन्यवाद।